देमा गुरु कंती 14 कच रुपया, 13 कच रुपया आपण सावकारी लाये ते। वा, वा। वो सावकारी बद्दल काई आपण जो सुंदर स्वामी चेलान मेले ते वसूल करेन, पुराण नाळी नाळी लखमेले पुस्तक आपण इतिहासेम तो कती मळेनी। फिर भी ओंदाड मार नाके जना। वा। तम अवडा गोरमाटीन कलागो व्यापार करेन अतरा पिसा दिनो, तम मोसेती कना मार चेलान मारे छो। वा। जेर पच तमने नी शिक्षा छ। वा, वा। मरगो जो कोणी मनक्या तो होटो आयेनी। आयेनी। पण तमार संतती रेलगा, तमने सावकारी फिट कोनी। वा, वा। तम मार नामेर कलागो दाग लेते जाओ। वा। पवित्र वेते जाओ कतो अग्नि संस्कार दछ। हा। अबे भी आपण समाजेम दाग जो लेमेल छ, हा। वो मनक्यानच अग्नि दाग दछ। वा रे वा। अगर दाग न वे कतो? कतो वोन देनी। वा। पच विषय आंग छ, आंगेर विषय लढाऊं छु म, आंगेर विषय कूचू। पच भाई वाया किदो। वा, वा। मोटो भाई किदो तो नानक्या भाईन दाग दछ, का दे के तेवणु। वा रे। ई बाई जरूर कच विषय। काई, काई? पच मन पूछगीच तीन विषय कतो। हा वा। पच माटी म एकलो छु, गळे माई ताळी भांदीची, पच एक ताळी केर छ, वा। डबल ताळी का छ? दी ताळीच कोनी? हाव, तार बाईन पूछ। दी ताळीच, हाव, तार बाईन दी ताळी। म एकलो माटी छु। हाव, हाव। अज एक ताळी केर छ? पच एकच ताळी रेर वेते नी? हाव नी, ओर बदली म दी किदो तो आंगड्या। यार, वातेर अर्थ मालम छेनी? अर्थ काई? हा, धन्यवाद। नेक्स्ट पिन देखा, आंगेर चालेना।